हाँ तो नमस्कार भैया लोग। हई एगो मैडम आइल बाड़ी, सुनी न का कहतारी। तो सोनिया के हमारा शौक भइल, तो ढूंढी में ढक भइल। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप। हम तो सारा आवाज ले सुनले रहनी हो कि साइकिल के चक्का में ढक होला, अब ओहू में ढक होके लागल काहे मैडम। तो बड़का भारी समस्या बा ये भाई लोग। शरीर में कम बीमारी बा का, नौका एगो बीमारी आ गई ढक वाला। बाकी का बताई ये भैया लोग, जब से ही हम गाना सुनले बानी हम इहे सोचत तानी कि वैसन चमत्कार कहाँ से हो गइल बा। और साइकिल के चक्का वाला बीमारी हे मैडम के कहाँ से धो लेले बा ये भाई। बाकी तू टेंशन मत ला ये मैडम, और ढक वाला बीमारी के नु मिस्त्री भरपूर मिली है। तहारा टेंशन कोई लगे कोनो बात नहीं खे, आना तहारा कहीं जाए के पड़ी, सब सामान होम डिलीवरी हो जाई, तहारा ढको ठीक हो जाई। खाली जब तहारा परेशानी होखे बस ये खाली कही देहला के काम बा, तब देखिए ये मैडम लइका सियान छोड़ बुढ़वा भी लाठी लेके पहुंच जाइए। और ये आपस में मारा मारी करे लगी है, कहीं न करे हमने के बूढ़ पुड़रिया हो जा, हमने के ज्यादा एक्सपीरियंस बा, हमने के ठीक कर देम जा। तब ऐसा ना बुढ़ऊ बाबा धक के तहार ढोड़ी के ढक कस दही कि तू एकदम भक भक हो जाइबू। फिर तहार पूरा जीवन भर कबो ढक ढक ना करी। अगर ऐसन बात बानू तो ये मैडम तनी कबो हमरो के याद कर लिहल करी हो, काहे से हमरो एगो पेंचर के दुकान बा। भले हमारा पेंचर बनावे के ढंग ना आवेला, लेकिन ढक बढ़िया से कस लेनी।